ऑनलायन कर भरतना लोकांक भरपूर अडचणी येतात. ऑनलायन कर प्रणाली सुटसुटीत जावची ह्या खातीर आमच्यो सुचोवण्यो कर खात्या मुखार दवरतले. तशेंच जीएसटी प्रक्रिया सोपी जावची म्हूण ही संघटना वेगवेगळे उपक्रम हातांत घेतात. ऑल गोवा टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनान सांगलां. जीएसटीची स्क्रुटिनी आणि ऑडिट तशेंच जीएसटीत हालींच केल्ली दुरुस्तीचेर ऑल गोवा टॅक्स प्रॅक्टिशनर्सांनी ज्ञान सत्र आयोजीत केल्लें. कंपनी सेक्रेटरी के अग्रवाल हांणी हाचेर म्हायती दिवन ह्या विशयांचेर उजवाड घातलो. त्या उपरांत खुलें सत्र जालें आनी संघटनेच्या वार्षिक आमसभे उपरांत कार्यावळीची सांगता जाली. और ऑफिसर ऑथराइज्ड बाय हिम गोवा के सर्कुलर को देखना पड़ेगा या नोटिफिकेशन को देखना पड़ेगा या ऑर्डर को देखना पड़ेगा, किसको ऑथराइज किया गया है. ऑडिट विंग अलग है जिसका ऑल इंडिया जुरिसडिक्शन है, एनफोर्समेंट विंग अलग है जहां साक्षर जी आते हैं वहां ऑल इंडिया जुरिसडिक्शन है. इसीलिए लोग इनसे डरते ज्यादा है. सेक्शन 61 द प्रॉपर ऑफिसर मे स्क्रूटनाइज द रिटर्न. कौन स्क्रूटनाइज कर सकता है? प्रॉपर ऑफिसर. यहाँ गोवा में प्रॉपर ऑफिसर स्टेट वाला कौन है? एक आपका स्टेट टैक्स ऑफिसर है और दूसरा असिस्टेंट कमिश्नर है ना, असिस्टेंट टैक्स ऑफिसर है. सेंटर में कौन है? सुपरिटेंडेंट. सेंटर में कौन है? सुपरिटेंडेंट. फर्क है ना. अब 56 सब रूल 18 पढ़ रहे तो कहीं भी प्रॉपर ऑफिसर का नाम लिखा हुआ है? यहाँ पर क्या लिखा हुआ है? एवरी रजिस्टर्ड पर्सन. यहां लिखा हुआ है ऐसा कि एवरी प्रॉपर ऑफिसर कैन डिमांड बुक्स ऑफ अकाउंट्स, लिखा हुआ है. ये तो सेक्शन 65 में लिखा हुआ है ना ऑडिट के वक्त. शैल ऑन डिमांड कहां? उसके ऑफिस में या मेरे यहां कोई आएगा उसके लिए? किसके लिए ये? तो 56 सब रूल 18 बेसिकली ये कह रहा है कि अगर आपको ऑडिट डिपार्टमेंट से कोई आ जाता तो उनको ऑन डिमांड प्रोड्यूस करना है. सेक्शन 67(1) या सेक्शन 67(2) का कोई नोटिस आता उनको ऑन डिमांड ये बुक्स ऑफ अकाउंट प्रोड्यूस करना है. जनरल इंक्वायरी के लिए नहीं है ये. आमचे सगळे मेंबर्स एकत्र येऊन सगळ्यांक इन्फॉर्मेटिव्ह नॉलेज मेळची ऑन जीएसटी आणि बाकीच्या सगळ्या टॉपिक्साचेर म्हणून आम्ही आज सकाळच्या सेशनात 2 सेशन्स कंपनी सेक्रेटरी के अग्रवाल फ्रॉम रांची हेचे 2 सेशन्स दवरल्या, नॉलेज सेशन्स. हे केला आम्ही आमचे जे मेंबर्स आसा तेंचे अपग्रेडेशन जावचे, तेंचे क्वॉलिटीज वाडच्यो आणि समाजान जे आम्ही सर्विसीस दिता एक बऱ्या पद्धतीन आणि क्वालिटेटिव्ह वे पावच्यो म्हणून आम्ही सकाळी 2 सेशन्स आम्ही आयोजित केली. आमच्या ह्या सेशनात आमचे जुने जाणटे असे प्रॅक्टिशनर्स जे काम करपी तेंच्या बरोबर बऱ्याच संख्येन नवीन धाकटे म्हणजे ज्युनियर्स जे आम्ही म्हणटा ते जॉईन जाल्यात. हे पळोवन खूप आनंद जाता. आम्ही गेली 4-5 वर्सां हे शिकपाकच गेली आणि मे बी अनदर 4-5 वर्सां आमकां हे सगळे जाग्यार घालपाक वयतले. चॅलेंजीस मेन जे आसा ती अशें दिसता की जे कॉम्प्लायन्सीस म्हणटा म्हणजे जे आमी रिटर्न फायलिंग आसता किंवा हे वेगवेगळी ती कामां आसता ती खूब रिपिटेटीव आणि मातशी लोकांक अशें दिसता की टॅक्नॉलॉजी बेस आसल्याक लागून मातशे डिफिकल्ट वयतात. अशें आमी म्हणूं शकना की गव्हर्मेंट कितेंय करता तें चूक किंवा अशें हो विशय ना. पण समहाव खंय तरी आमकां मे बी सदांच नॅटवर्काचे इश्यूज आसता किंवा हे बारीक सारीक इश्यू आसतात ते म्हाका दिसता ल्हव सॉर्ट आउट जातले आणि तेच्या दृश्टीनूच आमचे हे प्रयत्न आसात की आमी आमचे जे इश्यूज आसा ते डिपार्टमेंटा कडेन कळोवचे आणि डिपार्टमेंटान आमच्या कडल्यान कितें अपेक्षा आसात त्यो सांगच्यो आणि म्हणूनच आमी अशे वेगवेगळे प्रयोग किंवा कार्यक्रम करतात. गोवा 365 खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिग्स.